जय श्री कृष्ण। एक हेठ हेठाणी हुवे, और बे दीकरा हुवे, दीकरा तो धर्म धर्मलियो करता रे, बे आपरे नेम धर्म माथे, उवारे कित्ती केण नी कमी कोनी हुवे घर में। बे दिन रात ओ कोई आपरो धर्म करे, बे दीकरे मोटे होते जावे तो मोटे हुवे जदे वो हेठ हेठाणी कहे के इयां के हमें कोई जो बढ़िया घर जको के हगाई करो। जदे वो जोण गयो तो जो ये जोण गया तो केरे घरे गया तो उवाने कह्यो के हूँ कांई काम आयो हूँ, के मारे कांई काम है, हूँ रात रुकी आज। तो के भले ही रुकिया, उवां कह्यो, वो फलाणे गांव में आया के हूँ रात रुकी, तो के भले ही रुकिया के रात। तो हाँ, बात कीनी रात री के मारे भी के लड़के है जो उवारे हगाई करनी ब्याह री, तो उवां कह्यो थारे घर गुवाड़ी मन दा आई, तो हगाई कीनी, हगाई करी पाछो 12 महीना हुआ बियां किया, बियां करियो तो घरे गए तो बे बहना उवारे घरे बाप रे घर में ही हेठ हेठाणी धर्म धर्मली बढ़िया करता, केण नी कमी को हती, आगे हो तो हाऊ होर होता, तो यो बढ़िया करता। बे बहना हगे, बे हगा भाई, एक मोटी हती ने एक छोटी हती। तो मोटोड़ी हुए ब्याह उवां कह्यो के वो करते करते उवां रे 100 बर हुआ पूरा। जदे उवां कह्यो होरो हाऊ तो 100 बर पा पुगा खत्म हुआ बे। हाँ, उवां रे धर्म हागे हागे केण ने कोई कारोबार बढ़िया चलता न करता न, वो हागे आपरे बाप रे घरे देख्यो देख्यो, वो हागे आपरे हारिया रे घरे करियो। तो बीजोड़ी ने उवे ने कह्यो, वो केते केते नेम धर्म वो कोनी कांई, नको पूजा होती, नको करती, न्याव करते करते ओ फिटो कियो। फिटी कीनी तो उवे ने के हूँ तो करां ही कोनी, धन न माया न घणी देखी जको के कुण के करे के ना राम रो नाम ले न के करे सतनारायण नी के पूनम री दियो करनो पड़े न कथा हुणे जेड़े कोई आवे उवे नी तो बात करे, नी उवे ने जवाब दे, के जवाब देणो कोनी, के ना कोई भले ही काम आलो हुवे तो उवे ने कह्योड़ो हुवे, उवे नेम धर्म के तू नी उठणो, नी के बात करनी जेड़े, तू थारे ध्यान में इज बात करती जा। करते करते तो उवे रे हेंग मोटी बहन रे केण नी कमी कोनी, बढ़िया बढ़िया चलती गई। तो वे एक दिन उवारे चलते चलते वे जणे यां चल है के भाई वो हाहू रे हाहू रो धन बीजो हेंग पड़्यो रहे। धन रो बीजे रो वे ना छोटी बहन ना गिरबो मळे घणो हतो। तो चलते चलते वे एड़ी घर में ना भूख आई, भूख आई तो कई नको कई अन्न नको हेंग होना बीजा दुकाना बीजे हेंग बंद हुए, बंद हुए तो एक दिन वे दासी ना मेली के हमें करो की, के मारे तो ब्याई बहना रे घरे इतो हतो के ना, उवी तो मोटोड़ी बहन तो नेम धर्म आप हागे हाऊ होरे रो माँ बाप रो पालियो, अन उवे ना तो पइये रो घमंड हतो जको उवे के हूँ करा कोनी एड़ो काई, धर्म करा नको काई महम होवे। तो करियो तो भूख आई जको अनाज रो दाणो कोनी, हमें थैली देन मेलियो के तू जा। तो गई बाहर ऊभी रही, के ना हेलो कियो का उवारे घरे कोई राख्योड़े ते दासे। उवां कह्यो भाई मारे तो के बाहर है ना निकले कोनी, के इयां धर्म आपरो पूरो कर है, के कथा करे, कथा करे, जेड़े तक कथा करे, जेड़े नी के बात करे, नी के ना चीज बहुत दे थे रुको बेहो। तो घणी जे जो जेड़ी आपरे दियो बीजो कीनो, जेड़े के बात कीनी कोनी, पोराई पोराई बाहर बैठी रही, घणी जेज खोटी हुई। तो पछे कह्यो पूछ्यो के कुण है? तो के वो कह्यो है हमासर दिया के हूँ थार बहन रे हो, तू आई हाँ, उवारे घरे के अनाज मुड़गो ही कोनी जको के काई दियो। तो वे दीना थैली भरे सामान जको चाहिए तो वो है वो ले गई घरे। घरे ले गई तो बहन पूछ्यो जाते पण कह्यो बहन के इतनी मोड़ो क्यों कीनो? तो के मोड़ो तो के करनो पड़े, के मोड़ो माना हुए के आपरी बहन रो कह्यो, उवां कह्यो हूँ तुम्हारे के सत्यनारायण के बात करां जको हूँ मारो नेम है, हूँ नी तो के बात करां, नी के ना काई चीज बत द्यां, मारो हूँ पूरी बात करिए मैं पेल उत्तर दई जके मैं पेल द्यां कोन। तो हाऊ वे कह्यो, तो वे है हमासर दिया के उवारे तो घरे केण नी कमी कोन। तो वो बहन एक दिन दौड़ती दौड़ती वे गुड़ गई भाई, वो बहन रे जाइन पगे पड़ी, पगे पड़ी तो के मारे पगे मती पड़ तू, तन्ना कह्यो तो न के हूँ करां ज्यां ज्यां तू नेम धर्म भूई जा, जदी तू कहे के हूँ करां कोन। जदी वो बहन पग पकड़े, पग मती पकड़न के 12 महीने आ है पूनम, 12 महीने आवे पूनम, जदी तू पूनम झाले, पूनम झाले पासी 12 महीना तक तन्ना आप ही ठाड़ है। 12 महीने आई पूनम, पूनम झाली ज्यां ही बहन करे, ज्यां ज्यां उर होरो हाहू माँ बाप करता बात करे, अन के नहीं जवाब दे कोनी, पूरी दियो बीजो करे, कथा पूरी करे, हमें जाण पूरो काम हुओ। ऊ टाइम उठते जो उरे हागे हागे दुकान, कारोबार बढ़िया, हेंग काम बढ़िया पासो हुओ, घरे अन्न धन हेंग बढ़िया। तो कोई बात हुई पूरी, कोई धर्म नेम करो तो आपरे धर्म नेम माथे बुआ जाओ, भगवान माथे भरोसो राखो तो भगवान हेंग हाथ दे है। बीजो उआ राख्यो न केरे ही राखणी हुवे। तो पूनम राखिया जो ये पूनम में के लाभ हुवे, सतनारायण जके रे मेहर करे। पसे उजमणो 12 महीना में भले ही उजमणो करे, जोड़े में राखे तो ही राखीजे, एक जणो राखे तो ही राखीजे। ए बात पूरी हुई, आगे शेयर करया, लाइक करया।